अलख निरंजन भिक्षां देहि माई। जय बाबा गुरु जलंधर नाथ की। कोई माई इन महलां में मेरी आवाज सुनती हो तो दरवाजे पर एक साधु खड़ा, एक मुट्ठी भिक्षा के लिए। साधु खड़ा है दरवाजे पे, साधु खड़ा है। हे माई, एक मुट्ठी भिक्षा दे दिए। मैं, ये मुझे कह रहे हो क्या माई? हाँ, तो मैं कह रहा हूँ कि माई, एक मुट्ठी भिक्षा। आप मुझे माई कह रहे हो, शर्म करो। मैं आपकी कोई माई वाई नहीं हूँ और ना ही आप कोई साधु हो, आप तो महाराज हो, यहाँ के राजा हो। महाराज कभी था, कभी राजा था। हेलो। ना वो समय रहा, ना वो महाराज रहा, ना वो राजा रहा। आज तो दरवाजे पर तुम्हारे सामने एक साधु खड़ा। हे महाराज, लेकिन ये कैसा, पता नहीं कैसे कपड़े पहन रखे हैं, क्या बाबाजियों का रूप बना रखा है, ये बात मेरी समझ से बाहर है। क्या बुराई है? बुराई, भलाई क्या है? बुराई क्या है? बुराई ये है कि आपके पीछे आपकी रानियां भी हैं, आपके बच्चे भी हैं, कैसे रहेंगे हम आपके बिन? जैसे दुनिया रहती आई है, मुझे नहीं वैसे तुम भी रह लेना। हमें क्या पता कि दुनिया कैसे रहती आई है। कुछ कहना चाहो? बहुत कुछ। एक मुट्ठी भिक्षा दे दो बाद में। नीचे रुक के मारने से काम नहीं चलेगा, ऊपर आ जाइए महाराज। ना, ना, ऊपर आने का समय नहीं। अच्छा, हाँ, सुनिए मेरी बात। ऊपर आना जाना बंद कर दिया। मैं कुछ कहना चाहती हूँ, सुनिए। कहो, क्या कहना चाहती हो? हेलो। अरे तले खड़्या क्यों रुक्के मारे, तू चढ़ जा जीने पर के। अरे एक मुट्ठी मन्ने भिक्षा चाहिए, दे जा तले उतर के। एक मुट्ठी मन्ने भिक्षा चाहिए, दे जा तले उतर के। तले खड़ा क्यों रुक्के मारे रे, चढ़ जा जीने पर के। अरे एक मुट्ठी, भाई एक मुट्ठी मन्ने भिक्षा चाहिए, दे जा तले उतर के हो। एक मुट्ठी मन्ने भिक्षा चाहिए, दे जा तले उतर के। अरे सुपने, सुपने आली बात पिया मेरी बिल्कुल साची पाई। और बेटा के, बेटा के भीख घाल मेरा जोग सफल हो माई, जोग सफल हो माई। तन्ने बेटा, तन्ने बेटा क्यूकर कहूँ पिया, तू सगी ननद का भाई। बोले उन नेगां ने भूल बिसर जा, ते छोड़ पाछली राही। अच्छा। ते छोड़ पाछली राही। सोने के मन्ने थाल परोसे हो। समझ ले पैनी। अरे सूरज का, तक सूरज का भी क्या? अर्थ रोक दे, इसी हो सै बियरबानी, इसी हो सै बियरबानी। अरे बिना पति का साथ हुए रे हो, अरे बिना पति का साथ हुए कौन, बीर दिखा दे तरके। अरे सबर का मुक्का, क्या? सबर का मुक्का मार लिए फूक। करड़ी छाती पर एक, सबर का मुक्का मार लिए फूक, करड़ी छाती पर एक। मैं तुम्हारी सारी बातें मान लूंगा। अच्छा। लेकिन एक छोटी सी बात मेरी मान लो। क्या? कि मुझे बेटा कह के और एक मुट्ठी भिक्षा दे दो। फिर आप मेरी कौन सी बात मान लोगे जब मैं आपको बेटा ही कहूँ? आज मेरी बात मान लो, कल तै मैं थारी सारी बातें मान लूंगा। कोई आज वाज की बात नहीं मानी जाएगी। ना आप मेरे बेटा हो और ना ही मैं आपको बेटा बोलूंगी। आप मेरे पति थे, पति हो और हमेशा पति ही रहोगे। हे माई। हाँ, बोलो बेटा। हाँ, बस भिक्षा और गेर दे, बस काम पूरा। भिक्षा, मैं गुस्से में कह रही हूँ, ना कि तुझे सीरियसली बेटा कह रही हूँ। अच्छा? हाँ, सुन ले मेरी बात। सुनाओ। अरे कदे कदे ते मेरे पिया था राजा छत्रधारी। अरे भजन करूं, तक भजन करूं, अरे गुरु की सेवा, बात समझ में आ री, बात समझ में आ री। कन 16 राणी मोस बिठा दी, कन्या घरां कुंवारी। अरे साधु की के लाग बावली, इसे काम करे घरवारी, इसे काम करे घरवारी। अरे पहलम ते तने क्यों ब्याही थी हो? पहलम ते तने क्यों ब्याही थी? मोहन बाग के सरके। अरे मेरा थारा, थारा मेरा होगा फैसला। सबसे ईश्वर एक है, मेरा थारा होगा फैसला, उस सच्चे ईश्वर एक है। ओ पिया, ओ पिया, ओ पिया, ओ पिया। अरे भिक्षा दे माई, भिक्षा दे माई, बड़े गमे आई, अरे तू मेरी आई। अरे। तूने क्या कहा कि 16 राणी मोस बिठा दी? और कन्या घरां कुंवारी। फिर? चल मान लिया। हाँ। तेरे बिना मैं तो अपनी जिंदगी काट लूंगी। अच्छा। लेकिन मुझसे अलावा और भी 15 रानी हैं। फिर? दूसरी बात, हाँ। चल हम 16 रानी अपनी जिंदगी जैसे बिताएंगे वैसे बिता लेंगे। अच्छा। जैसे बिताएंगे वैसे बिता लेंगे। अच्छा। लेकिन सुन, तेरे 12-12 कन्या, ये दो तीन छोरी तेरी कुंवारी बैठी हैं, इन्हें कौन ओटेगा, कौन करेगा इनकी शादी? देख, छोरिन के लिए तो छोरा बहुत। अच्छा। छोरियां के लिए तो छोरा बहुत। और हमारे लिए? और रही तुम 16 की बात, 16 के लिए अकेला मुंशी भारी है। सीरियसली सच कह रहा है? सच कह रहा हूँ कि 16 की 16 ने रख लेगा। लेकिन तू हम पे हाथ जुड़वा, हमें मुंशी की जरूरत नहीं है। छोटा बेशक है कद का, लेकिन खोटा बहुत है। हमें तेरी जरूरत। खोटा बहुत है, तूने क्या खोट देख लिया इसका? खोटा है, अब तो बिल्कुल भी नहीं चाहिए। कद का छोटा है, लेकिन बात छोटी कोन्या। हाँ, जहरीला बहुत है। हाँ। क्योंकि जैक इतना सा होता है, इतने बड़े डंफर को उठा देता है। हाँ। यही मतलब है तेरा, छोटा बेशक है पर खोटा बहुत है। कीड़ा जितना छोटा होता है, लेकिन उतना महाराज, जहरीला होता है। अच्छा, मैं कुछ कहना चाहती हूँ, आखिरी बार कह रही हूँ, मेरी बात समझने की कोशिश कीजिए आप। कहो माई, कहो। अरे मीठे मीठे बोल मत बोल री। कड़वे कड़वे बोल मत बोले। मत साधु बदनाम हो री। मेरे आगे पीछे काम चल जागा। हाय, आगे पीछे तू मेरे मत डोले री, आगे पीछे इबे मेरे मत डोले। क्यों? मरने का काम हो जागा री। मीठे मीठे बोल मत बोले। अरे राज करणिया, राज करणिया मेरा पिया संतों का दास हो रिया। और सेवा सुखराम, डॉक्टर सेवा सुखराम, सतपथ का पूरा अभ्यास हो लिया, पूरा अभ्यास हो लिया। तेरे बिना धारा नगरी का सत्यानाश हो लिया। श्री जगन्नाथ, श्री जगन्नाथ, अपने सतगुरु का चेला खास हो लिया, चेला खास हो लिया। अरे या ते मैं भी जान गई रे हो, या ते मैं भी जान गई। मेरा पेंडा छूटे मर के। अरे सबर का मौका, तू तो आनंद के दिन काटे जाइए। कैसे? ध्यान हरि का धरे के है। आनंद के दिन काटे जाइए। ध्यान हरि का धरे के। अरे तले खड़्या क्यों रोके मारे रे, चढ़ जा जीन पड़ के। अरे एक मुट्ठी, भाई एक मुट्ठी, मने भिक्षा चाहिए।